ସେ ଡାଇରେକ୍ଟ ବନ୍ଦ କର ସେ ଡାଇରେକ୍ଟ ଶୁଣି ଶୁଣି ମୋ କାନ ଗୋଟେ ବଜା ହେଇଗଲା ଏ ବିକ୍ରମ ଏ ତମର ଯେତେବେଳେ ମୁଁ ଟେନସନ ହେଇଛି तुम्हें ठीक कर जो टाइगर भाई अबे टाइगर बनना है आज ही जो तो खेला शेष ओ बापा काहे बे बोला मन में कहि मो बापा कोठी अछन हो बे जानि नु तो बापा राजीव को मर्डर करी सब दिन पर जेल हाजर चली कहला बापा मर्डर करछन बापा मर्डर करछन ना ना हम माने मर्डर करी बापा को फसाई दे ना तुम माने मर्डर करी बापा को जेल हाजर ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ କେବେ ଛାଡ଼ିବିନି 24 ଘଣ୍ଟା ଭିତରେ ମୋ ବାପା ମାରିବ ପ୍ରଥମେ ଭଲ ହବନି କହିଦେଉଛି କାଇଁ କରି ଯଦି 24 ଘଣ୍ଟା ଭିତରେ ମୋ ବାପା ବୋଲି ମୋ କହିଛେ ତାହେଲେ ତମମାନଙ୍କର କିଛି ଭଲ ହେବନି बे रामा तू भाभी जोड़ी जीवन नहीं पड़ेगु ତାମାନେ କଣ କହୁଛ ତମେ ବେଶ ଶୋଳା ଏବେ ଜାଣିନୁ ତୋ ବାପା ରାଜୀବକୁ ମର୍ଡର କରି ସବୁଦିନ ପାଇଁ ଜେଲ ହାଜର କରିଛନ୍ତି କଣ କହିଲେ ତମେ ମାନେ ବାପା ମର୍ଡର କରିଛନ୍ତି ବାପା ମର୍ଡର କରିଛନ୍ତି ନା ତମେ ମାନେ ମର୍ଡର କହୁଛ ମୋ ବାପାଙ୍କୁ ତମେ ଜମତେ ଆଣିଲେ ବସେଇ ଦେଇଛ ଏ ଟାଇଗର तू हेउछु गोटे गरदी जाने कोन गरदी जानिछु अबे मत कोन कहलु और मुसरा गरजिला में को एक तबे ना मारू देख तोर अवस्था कोन हो जाबे रे अदर बापरो पूरो पाइगले अबे तोली बार सोला से मरियो ना अबे तू ना मरियो ना मार हे ରାଜୀବ ତୁ ବଞ୍ଚିଯିବ राजीव तू बची जो हां मैं बची जी ए दिना भाभी के मारिया भाई मैं बची जी मैं सोला तो तू ब्रिज रास्ते मारी पता कि मारे मारी सोला तू बंचुले में ना ना टाइगर बाबू राजीव मारी ने राजीव को मो बचाई रखिथिले और बोले सदा तमे राजীব বঞ্চি দিল हां हां वो राजीव को बचाई रखिथिले ଦେଖିଲ टाइगर আমার খাই আমার সাথে কিন্তু বিশেষ কথা করা मैं सोला सुनता सोला मोरी खाए मोर पी सोला तू मोते ए ढेगा आउ चिंता करनी अरे मोर तो आज के रक्षा करि परबेनी अरे विक्रम सोला प्रेमा मोरी खाई मो को राजीव रे टाइगर संगे मिस मर्डर करछि ना मु तो केबे भी छाड़बेनी मौसा आमो राजीव बंची जी मौसा हां हां साफिसर बाबू राजीव मारी ने राजीव बचे झूठ झूठ राजीव बचे रखिथिले काहे से कोई मुहे के बाबा राजीव बाबा राजीव थोड़ी मैं चला के टेंशन मेरा तो मार दे सब खराब से ए टाइगर ए अबे ভালো ডাইরেক্টর अबे चाल ले बनाओ क्यों आनो अंदर आए बाबा Dari 5 घंटा 5 घंटा
ସେ କ୍ରିମିନାଲ ଟାଇଗର ସାଙ୍ଗରେ ମିଶି ତମେ ବାବୁଙ୍କୁ ମରଣ ମୁଁ ତତେ ଗୋଟେ କଥା କହିବି ତୁମ କଥା ରଖିବ ନା ବାପା ପ୍ରକୃତ ତମ ମାକୁ ତମ ସେମିତି ମରିନଥିଲା ପ୍ରକୃତରେ ତୋ ମା ସେମିତି ମରି ନଥିଲା ଏ ଟାଇଗର ବାବୁ ତୋ ମାକୁ ହତ୍ୟା କରିବ ମୋର ଗୋଟେ କଥା ରଖିବୁ ନା ହଉ ରଖିବି ବାପା ରଖିବି ହଁ ବାପା ରଖିବି ବାପା ତାହେଲେ ଶୁଣ ତୁ ରାମ ଭାଇ ଭଳିକା ଭୁବନେଶ୍ୱର ଯିବୁ DDU JKY ଜଏନ୍ ହେଇ ତୁ ଭଲ ପାଠ ପଢି ଟ୍ରେନିଂ ଦେଇ ତୁ ଭଲ ଚାକିରି କରିବୁ ତୋର ଏ ବାପ କଥା ତୁ ମାନିବୁ ତ ହଁ ବାପା ନିଶ୍ଚୟ ତାହେଲେ ବାପା ତାହେଲେ ବାପା କହିଲା ଯା ଖାରାକୁ ଆସ କରୁ ଆସ କରୁ ঘরে পড়ি বহুত ভুল বহুত বড় ভুল করি ক্ষমা করে দে ভাই ক্ষমা করে দে ତମେ ଚିନ୍ତା କରନି ଷଣ୍ଢ ତମେ ସରକାରୀ ଚାକିରି ଯାଅ ମୁଁ ତମକୁ ନିର୍ଦ୍ଦୋଷରେ ଖଲାସ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବି ଆସ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଥାନାକୁ ଆମର ଗୁରୁଜନ କଥାଟି ମନ ଦେଇକି ଶୁଣ ସର୍ବଦା ଏ କାନ ଶୁଣୁଥିବା କଥାକୁ କେତେବେଳେ ବିଶ୍ୱାସ କରିବନି ଆଉ ଆଖି ଦେଖୁଥିବା କଥାକୁ ସବୁବେଳେ ବିଶ୍ୱାସ କରିବ ତ ସୃଷ୍ଟିର କି ବିଚାର ଏ ଦାମ ବନ୍ଧୁ ପାଇଁ ବନ୍ଧୁଟିଏ ଯୁଗେ ଯୁଗେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମିଳିଛି ଆରେ ରାମ ରାମ ଶାନ୍ତି ଆଉ କୋଉ ଲାଭରେ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବୁ पुराण कहानी पुरुणा हैनी तार पतर रे रही लेखा पुराण कहानी पुरुणा हैनी तार पतर रे रही लेखा राम तो देखुची नुआ रामायण मथारे लगे कलकटिका नहीं काठ गड़ा सरिला विचार जीवन आकाश घोटिला अंधार विधाता पिधई देला कला